आज ले बहुत देखनी बहुत कहनी जिंदगी भर आदमी यही में ना रही अपन खाई पी ना खोले पर नहीं बाटे कौन जे मार बिया करे वे बिटिया बने के बाटे का होता खाना मम्मी जी ए मम्मी जी अरे कहां बनी जी लगले रही हस मम्मी जी मम्मी जी कौन 5 गो पीस लेके बैठल बानी बताई 5 गो पीस में 2 गो पीस आप खा लेती 3 गो पीस में 3 जनी खइले रहती जना हमनियो को कि सैया मारे तैया मछरी खियावेला जरूर ना मम्मी जी हां एकदम खाना घुमा के अभी काजी आपसे ना कब तक के करा से कहत न कि अटकल बारे पानी दे रे रुकी बोले ली सता का बाकी अरे माई अरे ले जी ले खा ले तनी यही जब काम करे से निकाल मिली कि ना मिली न लो कि आगे जन्नी कहता न कि ढेर न पीस उठा ले बनी जी मम्मी जी मुर्गा मछरी हवे कि हफ्ता दिन पर एक दिन बनला त सबकी जीभे जाओ त निक लागे त मने का ना बके हम ना खाई हां मोने 2-4 दिन पेट झरल त एकदम हम तकबे ना कोई खाना की ओरी जान दे हेतन मछरी खाता ना पेट झरी धर तटे कैसन मछरी बनल जी अच्छा बनो हमार पतोय बनाओ सा खराब बनो ठीक है कहतन जा दे मछरी आप खानी हो ना तो मछरी का सेट लेके आई जाई हम आऊ खाई ठीक ना कुमार जीरा मिर्च डाल के जनी के एक दिन सेट का खिया देले मानी हमार तो पेट बुझाता कि सुना सुना तो पकाला हो गइल बा चलो सलिया के कोई खियाए दे तनी देखिन कहते ना ले ना हम ना ले क्या भाई का हो और ले बे हैं को त ले आई 2 पीस हां ये नहीं कर है मतलब लिए का खइले भले कुल हो रहा जाई कि कुछ बचाई बे कि साफा नाश फेर देबे खाई के पीछे हैं होय देखो ये भाई पानियो ढार का गुलिए को लोटाई के जने कहां पानी जाता कुछ कोई लेकिन मम्मी जी हमनी के सेट लगा के मानी ना मम्मी जी बहुत बचौली है बहुत कहली और मम्मी जी कुछ नहीं करे वाली माने ते बताओ सब कमैला मैं सब खाई पिए में हो रहा जाई हां मैं भौजाई कह देले कि रौरा अपना दे के देखी सुनी जी पतन के फेरा में तो नहीं ना पड़ी जांगर बता सब बा जांगर चलिए हम खाना निकाल मछली कहियो काट है धूर को दला था हमरा के पूछत रु के खैनी है आप चलिए जा सबके घर परिवार के खिया के जाओ पीस बतागो करी बात जखिन त कगो मम्मी छोड़ ले बा ले अतगो आजी जा तनी दमुड़िया बबुआ को ठीक बली तनी अब मुड़िया सुना भौजी हां सुना हां चावल तनी गीले बनाइयो आपकी बे तोर बाबू ठीक हमर गिले बना जा तो का खातिर आइए धोना बनावा जी चावल के ठीक जाते नु गप देना भीतरी एकरा मुंह में चल जाई बुझा गइले केनो महतारी के होय से बोली रे दादा केनो महतारी बिना लइका के पीछा बने खाई ला ये नती खा धर ला का करू कि खा मुबा धर देखो ले तोरा ले बाची तब नु बताव हो दादा हमें तनी खाना खाए बैठ गल बन तई जेने हवा मेहना मार के गइल हंसी हंसी ते बना दो ते पहले सुधार ते बना दो सुधार फोड़ द नती हुआ ते खाना बना दो सुधार समझावा तारी खाइम ना हो दादा खाइम नहीं जब मुर्गा मछली बनता त यानी कि ये ना कि हां 8-10 गो पीस बुढ़िया के थरिया में डाल दी ना हमको हाली में सधाई हमार पूरा हो जाई ना खाइम नहीं नती हूं सिखाओ तरी से जौन कहत रह तू सब त मुर्गा मछली लागे तक खा के खत्म कर दे आदमी का खाए आदमी के मन ना हो आ के आदमी लेके छिपा में बड़का बड़का बैठ के खा से सब कोई घर में ना खाली अपने जिद रटले बाटे अपने खाली पेट के सब कोई भाला माना ताटे कि भलके आदमी खा लेलन त खा लेलन बोल दले यही पर त छोटके का त बोलते भी आदमी का आदमी के सब्जी नहीं बना के खइया ने अब तक कुछ में घर में तो है नहीं खेला का की
सब कोई के मत मुंह ये भइल बटे कि ना होई चाहिए निके बहुत चाहिए आ बनावे का ठेकाने के जंगले टूट जाता सब जन के लागत की क्या कहिया लूरा बुद्धि सिखियन जाए जितने आदमी ने एखन बोला तो उतने लगता कि बोलावाई कर कहाँ बानी चाची जी? आए का बोल चाचा जी नहीं की आ कहाँ बानी चाची जी हो? नहीं की वहां के कहानी गलिया मछरी आई तो बताई में का जाने काहे ना बताई हा तो लोग किनाइल ह आए किना के खवाइयो गइल रवा भी नहीं जाना था देखे का अपना के साथ भुंजिया बनाए तो सब्जी बनाई ये नहीं करो का छिला तरू तू ना का खालू अतना से खात रहू कहिया छोइलू है खाने का है ना ये दीदी कैसे रवा बात करता नहीं खाने का है ना लोग से हमारा घर से बची तब ना खइया ने हम खाइबे फलाना बखइया ने कहने कि मार मुसाल ओडल जीव बुखार लागल बा त बुखार आ कहनी अनु कि का भइल ह भइल का है दीदी रहुए बताए जब जान तनी कि रहुए मछली लाइल बानी यार रहुए दे तनी सबको पतोहन के बना के खाए के त रहुए एगो राउर नहीं खेलो मुंह कि रहुए बना के खा जाइबे बनावे के बिरी पतो हो पैसा ना खाए के बिरी रहुए बानी बूढ़ी हां ना त ये तरी नान करे के चाहिए घर परिवार के तरी चलाओ जली बूढ़ा को लेकिन बेटी है जिस लोग भिरिया शादी हो गइल बा नेके हबाउरे कुछ बना बना के बेटे के विदा कर देते में नहीं का मन कि जाय द आज बते एक टिप्पणकारी मछरी विदा करवा देन जनो साइकिल से पेपर बाटे राम हां जानबे करनी उ लेके गलन मछरी आ अपन देखत नहीं छिपा में बड़का बड़का मूड़ या पोची मारे लेके बैठ के खाता ई लोग के त गलती बा काहे के बनो जब जाना तरू जाके तरी करे तो लोग के का जरूरत के मेहनत से अरे इतना निमन से ला के देवेली जत लगा के दिलवे पसीज जाला लागला नु के आदमी का कला कि ज्यादा बना देता ना दुकर एहू आदमी खा लियन दुकर घरो परिवार खा ली ये आदमी सोचेला पर कोई ना सोचेला आदमी के बारे में तो चिलैला में कुछ बा चिलैला में मिल जइतो के खाए के देख ली दीदी जन हमरा के नु खाए वाला चीज है निमन से हमरा के ना मिलेला ना ओकरा का मुआ के एकदम से रख देम सोच ले रहुआ यही से तो अलगा हो जा नीमन चिकन बनाई बुढ़िया ओ के तो करत रहती है जी नहीं खिया लगा हो कहते जब ले हम मरल तब ले अलगा हो खमला ऐसे कैसे ना करी ना ऐसे कोना कुंडली में लिखल बा कोना किताब में कि जब ऐसे नहीं सास मुई ना तसे पतो अलगा ना होई जी के झंझट में बुढ़िया लगा के रख ले बिया हां त जो तू है खराब बा उई ना त ठन बिठन डाल देवला जाओ बड़की के से कह फलाना बधा के नु लुराटी में अत क दिया सन ना खाए पानी मत को बनाव छोड़ द कह के बीमार बनी देखो ना एकदम लाइन पे आधी आई हे दीदी रवा से का कही जा के घर में ढुक के पर्दा हटा के देखी कि का करे तनी का नहीं करते जा तनी हम का कुछ ना चले हां जा तनी अंडा मांगा के बना लेबे अरे रब लइका बाबू ठीक बा ना जी आई हो दादा हे को लइका कितना दिन तबीयत खराब होरे कहत रही जाय के गई बना कहनी बुढ़ी ऐसन बाड़ी ना घर से बाहर ना निकले देताड़ी आदमी के जीव हारसानी परेशानी कर देती मन करता के बुढ़िया के दे दी जर का मरिए जाय जी पिता के रख देती जा मुर्गा मछली खइले बहुत ज्यादा ढेर दिन हो गल एक हफ्ता पर तो जरूर मुर्गा मछली खाए के चाहे इतना बढ़िया बनल बा न खइला के बाद पता लागे ई कैसन बनल बा बहुत टेस्टी बनल बा केहू के बेरा सबके कम दे बाकी अपने ज्यादा जरूर खाई वैसे झोल और मई गिर गई कमे न हो गले तना अजी बानी जे तनी मरचा देई ना अरे बनाते बानी जब बनाता नहीं मुर्गा देखा था जा यदि मुर्गा बनावत त कोनो बात नहीं के नजर गुजर ना लागी जान तनी काहे आगे से हमें के सेक देले बानी अरे कोनो बात नहीं के दीदी जी के न कहतनी हमारे तना नजर लागत टे कहतई न कि तनी मरचा देई ना सूखल बाटे त जान तनी काहे देख और तो रहलत में डाल देनी देखा तनी देखी कहे के ना चाहिए अब कितना दिन पर मुर्गा मछली बनावत तनी एक हफ्ता पर जरूर बनावेनी खाली एक हफ्ता पर जाए दी आप लोग ठीक बाटे हमारी घरे त लीदिर छिदिर भइल बा ए दादा अबे मछली बनल जन्नी आयो अबे जाके हमार बुढ़िया न बाकारा का पचौनी लिया देली ह बकरा का पचौनी खाए के चाहे वैसे लीवर सही रहेला सही हां ये बड़का बकरा के पचौनी बाटे लेकिन का करे हमार बुढ़िया नीचा तनी हम कोनी के अबे हम मरते लेके आवत तनी बनावत तनी ऐसन मसालेदार न फल मरचा डाली अरे डेली हमनी के घर में मुर्गा मछली ना वाला जी दीदी खात मनवा उजिया जाला जननी आप लोग का हमन के एक हफ्ता आप लोग का छनछना आप लोग का छनछनाइल होई ठीक ना काहे खाते मुहावा छनाइल बा के ताकत तनी खाली के कब यू बलाइल बा कि ना जल्दी से ना खाई बलाइल नहीं के ना जाय दे मन चटर पटर भइल बाटे कि कब होखी त खाई त नहीं पलटावा निकाल दे खूब के तनी एंगने नहीं जी एंगने खूब बाप से पाकेला मुर्गा मछरी है झूठ होवे का थरिया आपका बाकी चलल बाबू तारे के बाटे उ ताकत लोग खाए खाते लेके बच्चा बाना से जानतनी हमारी घर बूढ़ी
ना कबो सोचेली कि हाँ मने अथु बिना खैले पियले मुर्गा मछली कर रहा कबो सोचेली कि खैता सा बनैता सा अपन जनन मनन छनन करता सा अपन निक बाउ रहता सा खियावे पियावे में बुढ़िया नहीं आ ये दादा ताज तो ऐसा लिपस्टिक मरले बानी मर बुढ़िया न कि का बताए के दीदी ओइसन हमनी के सजे में लाज लागेला ठीक न कहते न के दीदी एगो काम रहले समूह में से हमरो को पैसा निकलवा देती 50,000 तो का बोलबा हम निकलवा ना देब केनो अपना घर से देबे से के बा पूछो हम त कहत न कि निकलवा ल महीना दिन भरी ह महीना दिन वाला मिलला 1 महीना पे भाड़ा ला 1 महीना पर हफ्ता वाला में तो बहुत परेशानी होला ओ। हफ्ते हफ्ते कहाँ से आई होता ना पैसा की जमा हो इहो बात सही कहतनी त तो केवन काम बा केनो काम होई तबे ना हाँ जी 1-2 आदमी का पैसा ले ले बानी उधार बाड़ी दे देती तो ठीक रही जन्नी ओने कई आदमी का ना भरे के रही समूह वाला आ जाई त ठीक रही आ खुचुर खुचुर बाटे जौन दिया जेते कई जगह ना महीना पकटावे के रही तक तनी करवा दे केतना लेबे के बा आके तनी 30,000 रुपया 30,000 हाँ। तब ठीक है बका बोलबे निकला देबो समूह ला यहाँ आवेलन बुध के बुध आके बतिया ठीक बा निकलवा दे चल तनी हाँ। ई हमारे और आपके बीच में बात रही बुढ़िया के न त जाओ ठीक न काने में ठीक बा ना डेराई मत जी डेराय वाली का बात बिया ओइसन- ओ कोइला पर खुदे बताई समूह वाला कि के देबे के बा के नहीं के देबे के या कहिया के गने का होई कुल आधार कार्ड पैन कार्ड चली चल तनी ठीक न हाँ इहो समूह ले बतावा समूह लेके कर्जा भराता भरते भरते आदमी के मोछिया दाढ़ी मरद के पाकी जाता बहरे में जवन की खुदे हम निकाल के फसल लनिया तब ले इहो फेरे में बाड़ी के हम निकाली तो निकाली लो का बोलबा कनो हमारा भरे के बा हां ए अम्मा जी खा के आओ तनी हो का बन रहल जे कि मार पोटा नेटा छीन को तनी अब नोटा पोटा छीन को तनी हां त का करतनी मार जन तर लुगा में पोछा लेबनी कहां खा लेनी ऐसा ना है मुड़ा रहवे उहे खैनी है कनिया में जानलू त कावन छी के मछरी के तब का ए बच्चा कुकुर ओकुर के मुड़ा खाई तू त गजबे बतिया बतारू आर गजब का बतिया ले आज के पतो ये गोना ले त पता ले कि पछौनी हमर बोरी लेके आई बड़ी रेता बाड़ा त का जन हम जान कि बड़ अरे उ त कल हुइया लियाई रहिए बड़ा होता जाते मुड़ी खैनी हमी हे हिंगा उठा के चूसत रहनी है कनिया जान जा बुझा तर ना कि हम आवत हुई में से आप बड़ा खानी मछली के मुड़ा बड़ा निक मुड़ा लागला देख हमरा के कुछ मिलो चाहे मतलब मछरी के मुड़ा आ मुर्गी के गोड़ा पथरी पैसा दे कैसन पैसा खा के जीव शांति हो गल रहू रे तनको रहो के मज नहीं खेबे के घर में बेटी पतो वैसन खइसन के डाक आहो त इनके खा लेबे के ना चाहिए हम त जाने ए बच्चे की कराई में कुछ रखले बनी मछली मुर्गा ओ केले खा गोनी त तनी हेता बड़ा खैनी है रोक बताई बेटी के त शादी हो गई जी के पेपर बाटे रो जनवा वेलन लगल टिफिन कारी में क के पेपर वाला के विदा करे ली आई अपन हेकरा लेके बैठली ठीक कहनी है ना अम्मा जी रोरा के कहले कि मछरिया लाई त तनी हमरो के को हम ना कहनी है आ ए बच्चे दिमा सुनी। बूढ़ा आ गइल बानी मती काम नहीं के करत जान जाई हो कनी कहे के देखहु के का भइल बा का भइल बा ये तना ए जे गाना पतो कुछ के कही देख ली जा तनी आई बताई जे तो। सास के देख ली आ जा तनी बताई त मैंने ठीक कर तनी घर में हम त पड़ोसी हमरा कहे के ना चाहिए लेकिन खराब लगता पतो खाई भुजिया भात है आ सास खाई मुंगा मुड़ा देख ली थुक दिया मुंह पकड़ के ना लगा कह जुजिए भात कह द जा तो लोग मुंह त खुलला में कुछ कह दे जा कुछ रावा बोलतन के ऊ बोलताड़ी ऊ त भुंजिया बात कहली ह हमरा उहे सुनाइल हवे हां दादा उहे चाहबे करते उहे न सुनाई हां हमरा के चाहेला उहे तोनी के ना चाहेला तब का हां करत तारू स बतावा ए बच्ची ज्यादा एकनिया ज्यादा बुढ़ा बतावा हो हमरा के कोइला खातिर के बेदिल करत तारी से घूम घूम के राती हो गई हाई सच के सवर के इतना चल तनी बेटा हम पूरा हम पेट में न पूजा करवा होए रे पूरी के चूस ले रे देखा तनी के जे बदना करत तारी से कनिया तोरी तू कोइला पियला से का फायदा बा के मन पेट में के एकनिया निकाल हां बतावा निकाल लेली सन हमरा के रोबा इहे चाहेली से हो खेला बढ़िया ये चाहेली से का चाहिए जल्लू रघु जब ले ना का करतनी आई जानी अब सामान ले जाकर घरी जाई त आदमी त कहबे करे कहबे करी ना देख ली घर के बात रह घरी इतना जाए पागल बड़ा अब हम ना बोला केउ के बोलेला कति कम खाई ना छोड़ दे जल्लू चला मेरे के प्रोजेक्ट क धइले बाड़ी जा अपने अपने बेदिल कर तारी से टोलो में हल्ला से बेदिल मेरे के चलवा के धइले हमारा मुंह के बंदा चली जी हमरा के अलगा बिया को देतना हम रोवाई ना उनार को ना मुर्गा मछली लवला के अपने खरीद ना पहले अपन जीत करवा देख ले कटरो करी हम भारी हो गइल बानी
हमरा बस बोला बे ना कर बस का करतनी बा बुढ़ाती में हो गइल बड़ा ना दुख बा ऊपर टिकल अरे ना बुढ़ाती में बड़ा दुख बा जब ले जांगर रहला तले खाइबे कइला आदमी अपन कमाई से अब तो पतो हम तरी हो रो रोली सब तब ओंगन क दे ना दादी, आपो के ना सब- करती ना तो औरी कपार पर चढ़ जेती सा हां आपो हां के हां कर आपो कैसा के लगे कोला छोल कुल भरल बाटे करम ना सीखे के पड़ेला बचिया बेटी पतोहिया गली सन तो जान जा कि आ साई के मछरी विदा कलन ने ना मछरी विदा कदलन ने बता जदी तो का करी ई तो सुना ना कुल धन दौलत हने लोग ना बा लइकिया के का बा ऊ तो बोतले बाबा की आपो में गलती बा रोज ना भेजाल जाला अच्छा तो उनके मुंह पर कुल मत कहियो गलती बात हाँ, जा तो बात बा नहीं, तो क्यों बानी तो का करत बात नहीं ना रहत तो लुका मारत रे सब उ हरियन जाके हमर बुढ़िया रही त करी सर दे निमक लेके आई काढ़ होतानी इबरा बना देनी लखनिया निमक लिया देनी मम्मी जी चटक बनल बा कौन कौन पीस रउरा के दही पहले ही बताई जवन जवन तारा बुझाई तेवन तेवन दम गम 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 खता कनिया जब से हमारा नाक में गोइल बा सुगंध मम्मी जी तबे से भात बोलन रहे द ढेर ना बोलू मम्मी कम जी परी त ले ले हम फिर से एथी करी भाई खोली ना घारी ला ला अरे गरम बा हो दादा थोड़ी थोड़ी हई वाला दता हमरा हई वाला पीसिया दे केवन होला हई होला हां द और कौन पीस दी आई आई बोली ना चलावा चलावा तब न बुझाई हमरा एगो हम हई खाई ना तो ले ला ना, ना, दे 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 हमरा के दे दा मम्मी जी रुक जाई हमार वाला पीसवा हां हई वाला हम हमार मम्मी पीस नहीं खी का लाइले लियाई नहीं हो धोए के बेला अपने कतो कुल पीसबा हां जी कोई खा गुल तब हमरा की दे दा हमरा की दे दा हई वाला हां हई हां दे दा आहा ए मम्मी कनिया केतना लू कम कता तन लू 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 ला दे दा हमरा के हई वाला हां अरे दब तन सरासा दे दिया कनिया कतना गम कता कनिया मत पूछा अपना के निमक ले ली ना ले ली चीखे में एकदम निमन लागी ए मम्मी जी हम के तरी खाई जी हमार वाला पीस तो होई नइखे नतिया नइखे का दियले कौन पीस को तो ले लो पथरी खोजतई न हम आई हो मैया पथरिया ना देले रहे सुरता वाला कर पूंजी में पानी पर न अब ज्यादा करिया मत ज्यादा दही जे बैठी के ने बैठी खाए खातिर कोन हूं बैठी मम्मी जी हाय ले ला कौन होला जी मम्मी जी ले अरे हम जनी करे जी ह करे जी तो भूजते खानी खा गनिया हम रौरा के ना दे पैनी आई हो कनी जाय दी हम कौन खा लेतनी क्यों न खा लो रौरा के रौर पीस मिले के चाही मम्मी जी लूज नहीं खे ना हइया त बा लुजो ये ले ला हई खुरमा छोदा अपन खइहा सनी छोदा चली ओ त गोइल ओ केने बैठे के एने सरद निहन बा कोनी में हुनिया चले के का मम्मी जी ना सड़ दे जे मार दे के कुछ को कम पड़ी से निमक लेबू त ले ला कुछ कमी होई से जाए के ना नु करी आहा कोनिया कुछ कहता रहा हाथ में लेकिन जादू बा ले बानी रोगा जी कनिया सड़ा देबू का हो में ले का मिले आहा मम्मी जी सड़ा खाई ना तो बाबूजी आके चिल्लाए लगम तक परसौंगे लेखा मछरी के काट और टकर है तबरा खड़ावे अटक जे आहा कतना निमन बनैले बा कनिया बैठो मम्मी जो तरी खाई नखे हो जी हां कनिया ई त बात ठीक कहता ए मम्मी जी अब के बार हमरा के 6 कली अब के बार 6 कली के साया सिवाई हां कनिया 4 कली के साया सिवा जानी अब कपड़ा बचा लेती है तरी हो मार होत नहीं के निमन से नहीं की बैठले नहीं के बनता मम्मी जी कैसन बनल बा अब बताई बहुत सुघर बनल बा कुछ कही मम्मी जी मुर्गा मछली खाए के तो मजा नहीं मजा था हम डरात रही मम्मी जी के जने रौरा किसी आइम के का ए मम्मी जी कुछ चाही का रौरा के चाही तो बोली ले लेम तन चवाला ले देखो कुछ को कहने खा के मजा आ एकदम आत्मा तृप्त हो जाता मम्मी जी हम तो सोचत रही हूं कि सास हमार ना खाए वाले मिल जहन हम इतना ललैला लेखा मुर्गा मछली खाई ना तो के तरी में जिंदगी पार ना देखो भले हम सब्जी नाम रहे न त खान अरे ना के रो इते करम रोवा लेकिन मुर्गा मछली एक दिन से 2 दिन ना मिली हमरा तो रुवाई हमरा फुटे लगला खाए के हम गने आई रही ना ए मम्मी रौरा लेखा कहिया हम होखम जी कितनी पाता रही तो हाथ ना तो हो
कोई नहीं अब रौरा लेखा कोई हमको चाप चाप के खा खुद हो जेबू खुद। आहा कुछ कोई मम्मी जी लेकिन खूब बढ़िया मसाला पीसले बनी रौरा का पीसे ना मम्मी हम तो भूजे में बाज हो ना का गरम मसाला वसाला डाल के पीसने है तो मैं भर देबू का ये हल्ला कर ना चले ही मनिया के खाए बा देखे भात फ्रेश बनल बा दू बूंद में तेल डाल देनिया पनिया खवलत रहता हां कनिया यही से न पुलाव निहन हो गइल हो खाना आई दादा कनिया आई हे पटी घूम देखाई ममरा में हां खा ले बाबू का हो गइल खाई में हे पटी घूम आई ओ घूम जा चल आई का होइल करे ई ना खोयन जी बाबू तंदे तो होने लेगो पिसवा देता काहे माने हम नून छोड़ले बने क्या काम ना खाई पिसवा दे जाए दो खिसियाई ना जला मेहरारू ये खाती त अरे तो तोर लइका फइका पहले ना कहले सा तो पहले कठवत में लेके तब स्कूल बड़े त का हो गइल का हो गइल हां आई दादा होने ले पिसे को दे देख ले कुछ कोई निमन मुलबा मत करे जिया न जौन अगिया पस्ते के खैनी हनु निमन ते तोरा न कबोल पर मारब अब हम न कबोला मारब तोरा ना बोलल जाला ई हमारा के हम ना खाए मम्मी जी का हमरा पतो ये करवाइले बारे बताओ ना तो हम ना खइला तकार के खाई त हने लिया होने ले पटल तो हो मरद मानुस खइलस ना ये भगवान हम का तंदे में पिसवा उसवा की ना देबे मम्मी जी के दी 20 पर हमरा बड़ा तो बहुत हट ले। बढ़िया रे खीस मम्मी जी ले ली रुका कन्या मम्मी जी ले केने बा ओही दादा रहे दा अपन खाई जेकर मन करू खाओ आ जेकर नहीं मन कर मत खाओ हमनी को भागे नहीं की जा खा के बाबूजी का देते बोरिंग में पले जाके दे ओ जो रहस बुढ़ऊ आ तो खाता ना हाय तरावे नहीं कोर खाई दी को त नहीं आई मुंह में खिया दे कर मुंह में पैसा ते बेर ले, ले। में हम खइनी ना ले आ करी हम खइबे ना ते पहले खाए लगले देखो त नहीं हमर खाई ली रे कत नहीं तरे मोटा आई में बताई तो काल ये पतो ये का नजरिया ले बाड़ी से काम नजरिया ले बाड़ी ए तोरा शरम बा काला शरम पहले ना बाबूजी खला ना हम खइनी ना कोनो लइका खला अरे तो जेकरा भूख लागल उ खइला जेकरा भूख ना लागी उ ना खाई एमे का बा तोरे माने बहुत ज्यादा भूख लागला हमरा भूख ना लागला रुका तनी हेने लाचार अरे मैं कोबेले देखो त हमरा लार चू जाता मम्मी जी ई मतलब मुर्गा खा तो समाचार पता ना खा जाला ओसे का मुर्गा तो नहीं खा तो समाचार तो नहीं का तू ना अरे बहुत एक कहीं बनल तो विचार हमनी नेहनो गांव में दिया बाहर के खोजबा सास पतो इतना मिले से ना हो कनिया आहा अरे तार सास को तो बा मम्मी जी आय दू पीस धो दिया या सानी के रोटी पका दे हां ठीक है कहत गरम कर दिए चूल्हिया पर ना हो कनिया पराठा पकल पराठा जूता मारे में कमी ना करम बिना हमरा खइले ते खाता रे तो खा तू काते हतड़े हम के कुल फेंक के चल जा ना तोनी के खासन तोनी के का फेंका बुसन खासन तोनी के रुजा अभी तीत लागल बा हमरा अरे भाई खाड़ा बनी आवा मारा भड़ाक देने का रास्ता होने लगी तरह जी चलो रेडी खा बतावा हो ओए में खा तरी संग ओए या तो मैं निकाल तरी संग हम झूठ खाई मैं झूठ क के रखले रह तरी संग आदमी कहले ना कि चूहानी सीता जी के हटे झूठ ना करे के चाहिए लेकिन हमार मां या भौजाई एगो मिलल बड़ी संग एक पीस के लेकिन तो कुछ समझे में नहीं के आवत करे का का तो देव सेना शिवगामी देवी तो खाते भाई लोग है का हम बुझाता कि एकदम निमन चीज ना खाता नहीं या चार भात खाता नहीं तो तोरो कोनी में नहीं मिले तो बेचारे ही सुनते खाता नहीं चार है माने तोनी के मरल मनुष्य घर में मतलब बा के ना के भाई बाप खाई कि ना खाई पहले लेके हाड़ी अस्पेट में भरे लगल सतोनी के माने हम बही नानी तारे मेहरी पहले खाती तो मेहरी के नहीं के बोले ओकरो को डोज देखावत नहीं अभी ओकरो को डोज देखावत नहीं तामरे ही औरचत का बड़ा का है कूदा मत बनल कूदा मत ए त ते ओ सही नु जो करत हो रे डिस्टर्ब कइले बनाना अपन घरवा खाता नहीं कि ना हो तो ससुर तोरे इते जब आदत तो सन तो ओ जो नु खात होबे ना ओ जो खिया के खाई ना हो आ ए जा तोरा खालता लाला छछ समा जाता मेहरिया खा दे चिकन चीज तो नहीं खा कहत आ ते है का खाता रे अया ते चार मार बात- धून सलाद भात मार झका झोरले बड़े ने मुंह घुमा के पनीर कहनी है त ना बनवैला हबो अब सुनो ओइ में से अगर पनीर लेके आवेला बहिनी
खातिर जाने लो कि हम शाकाहारी हनी आ तार मेरा रो मांसाहारी हियो डिस्टर्ब मत करो खाए में माने ते ऐसा दुआई न ओकनी गिन होइल बड़ी छ मैं झूठ कह के थैले बड़ी संगना हम ना खाइम जाके तू ही खा अब बतावो ना हमारा तो दिमाग में सुन हो लेकिन के आदत देख के भाई मन तो करता कि एकनी के कुलनी के तोनी के घर भर के तोनी के फाटल जूता से पिटाए जो काम करत हो नया से ना तो नया से मारला पर तोनी के इज्जत बढ़ जाई तोनी के फटाइया जूता से धीरे थूक आवत मुंह पे धीरे धीरे तोरा अपने लगाते बुझले बड़े अभी आइलो तोरा मुंह पे जाता खाए ना दे हमारा के लेके भाग जाइमा ठीक है बा खा सब अपन मेरी के देखन बोलत उनकर लूल लक्षण ठीक नहीं खे हमर माइयो भी तो ऐसा नहीं बिया दोनों सास पतो मिल के तांडव मचैले बड़ी संग जूटा काटा खियाओ तरी संग काहे हो तना खा के तू मेरा काम तो करता नहीं हां खाए के मेरे सब कोई लुलु को कर देता आ कमा करते तो नहीं खेला को हमरा मारदा के हमरा बेटा के मत पैसा खारी को ये तो कारण आप काम करे के आदमी खाए के बेरी हालू लुलु कुकु कर देता सन जेकरे घरे लइकिए बिया मर्दे बा बेटवे बा उहे लुलु कुकु करता आ काम कतरा करते जे ई नहीं खेलौकत त हमर मौगी काम करती हमर पतोहिया हाथ ना काम करतिया आय हमर मतरिया हाथ ना काम करतिया फारत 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 इथी दुखाए लग हां ए चाची जी के हो कन्या का करत तनी जी आई गोपाला के माई ओही दादा बड़ा तारा वो सब आज का हो गोपाला के माई का कहतौ बोला आ का कहतौ बड़ा त आजकल रहुआ सब आना धुन कइले बाने जाजी खूब ही ए कन्या देख हमनी के जतने खाइन जा ओतने काम कर जा रउआ ओतने देह बनैले बा देख ल हां चाराचा बारा वो सबके गांव टोला पड़ोसा में कोई चाचा के कोई के कमाई छोड़े ना खातिर अपन कमाई खातिर जेकरा रहबे ना करू खाई कहां ले कन्या बताव आई दादा के करा नहीं खे दादा के करा नहीं खे जुड़े त जेकरा रही उहे नु खाई रोज रोज कोई मुर्गा मछली खाता हमनी के तो उतना खात नहीं पचावत नहीं हमनी को उतना बात तब नु हो कन्या आय तो अब रानी सगल हमनी के देख के जरत रहे सर हमनी के बारे में सोच सोच के मरत रहत है सर आई दादा तो जे सोच के मरत है उ न मरी अब हमनी के कवन परे बोला ज्यादा उकुल बात छोड़ा खचिया दी खचिया दी खचिया दी खचिया दी खचिया ले ले के रख लेते जे खाते जे खूब अब पिए त जा याद नहीं के अरे खचिया ओइ जे दलनिए पे बा खचिया को गोपाल तेरे लइका के दिहानी नु तो खिसी नतिया ना ले गुलो जे फेक जाने को तार लइका हमर के हरे तरह मत बोली ठीक बा नती के बेटा मत बने हमर लइका के पटक्स के बनती है कुछ कहा कन्या कुछ कहा एगो हमारा पतोही के लइका बा केतना बढ़िया भी होती चुके दबा एगो तहार लइका नतिया गोपाला कतना हरामी हउए आय पड्डू के कोई के मुंह पे जब हमरा के त रास के बुढ़िया कहले बुढ़िया देखी खबर दे हमर लइका के बारे में कह दे बहुत खराब हो जाई सोच ले रहुआ काउची करवा के काउची करता जे केरन पता है का करता बताई ना का करता टे कह देम कि घर में हिल के मुंह दे त काट दी गुड़िया गुड़िया रसवा भी जानता नहीं खिजा उहे बलवान भइल बना ओ करन ना कैसे कह देम जी कैसे कैसे ही बोले तारे बोल देला केहू के अरे तारे गाड़ी ओरी दे देबेला ओ का ओकर मुंह त बड़का को भइल का हरे तरह कोई के बोल देता ना एगो कहल ना कर घरवा के कोई कुछ कहते नहीं खबड़ा जे हरे तरह बोल देता टे तू तो झगड़ा करे लगलू झगड़ा नहीं करता जी को बात के बतांगर कहतन दी हमर खचे दी जा दलनिया पे ले लियो हमरा जीव लेबे कानून मत कर लइका के भेज दिया दी हम लेके जाए फरुसवा दी खचे लेके आइम त फरुसा अपन ले दे हमरा के ला ले जा दे खलवाड़ी